जय माता दी, जय भवानी सारे भाइयों को। सारे भाई लाइव से जुड़े हैं। जैसे कि हम आप लोग से पहले भी बताए थे कि 2 बजे हम लाइव आएंगे। जय माता दी सारे भाइयों को। सारे भाई शेयर कर दे कि सारे लोग लाइव से जुड़ जाएं, फिर हम अपने बात को रखेंगे। बहुत दिन से ये जो भोजपुरी में विवाद चल रहा है, भोजपुरी इंडस्ट्रीज में, उस कारण सोचे कि हम भी लाइव आके अपना बात आप लोग के बीच रखें। मेरा आवाज़ जा रहा है ना आप लोग तक? थोड़ा सा एक बार ये रिप्लाई दे दीजिए कि आवाज़ जा रहा है या नहीं क्लियर। जय भवानी सारे भाइयों को। कोई एक भाई रिप्लाई दो कि आवाज़ क्लियर जा रहा है या नहीं। साउंड करके देखिए ना आवाज़। ओके, सब कोई के नमस्कार प्रणाम। हम राठौर सानू सिंह, छपरा, बिहार। बहुत दिन से भोजपुरी में, बहुत दिन ना 5-6 दिन से हमने के देखा था कि भोजपुरी में बहुत ज़्यादा विवाद चलल बा। तो हम रउआ लोग के बीच लाइव आयल बानी, रउआ लोग के राय लेवेला। कुछ जितना तक हमार समझ बा उतना सलाह तो अपना तरफ से रउआ लोग के देवेला। बाकी अगर हम कहीं गलत होके हम तो रउआ लोग कमेंट में बता सकतनी। कोई भी मान ली कि ठीक बा हम क्षत्रिय हैं, राजपूत समाज से बानी, तो हमार कहीं से राइट नहीं के बनत, कहीं से हक नहीं के बनत कि हम कोनो समाज के बहन के बेटी के गाली दी, कुछ भी अभद्र भाषा के प्रयोग करी। अगर कोई करता तो इहो हमनी के मतलब सपोर्ट कर भी उचित नहीं है। बहुत हमार भाई लोग बा, भाई का बहुत करीबी हमार छोट छोट भाई बारन सन की जो हम देखबो कोई नहीं कि बहुत कोई के गाली गलौज लिख के डालत, उल्टा सीधा बोलत, लेकिन हम कोई में कमेंट रिप्लाई ना देनी या हम वो चीज़ के देखने कि भाई जेकर जो समझ बा पहले अपना समझ से रउआ लोग करी। बाकी हम अपन राय बाद में रखें। लाइव तो आवे के ना सोचत रही, लेकिन फिर जरूरी बुझाइल कि एक बार हमू लाइव आके अपन बात रखी रउआ लोग के बीच में। और भाई शेयर कीजिए, थोड़ा सा और लोग जुड़िए। सारा लोग जुड़ जाए तब अपन बात के हम रखें रउआ लोग के बीच। आ कोई के अगर कोनो सवाल जवाब करे के बाद रउआ कमेंट कर सकतनी, हमरा से पूछ सकतनी। जितना हमार समझ बा वही हिसाब से जरूर जवाब देम। आ उल्टा सीधा कमेंट मत करेम ना तो भजनों सुनाएम। जेकरा अच्छा ना लगी लाइव से दूर रही, कोनो दिक्कत नहीं है। राणा दीपू भाई हमारे बहुत बड़े बहुत प्रिय मित्र हैं, लाइव से जुड़ गए। तो चली रउआ लोग के आदेश होखे तो हम अपन बात रखी। अभी एगो गाना बहुत मतलब ट्रेंडिंग में बा, बहुत चलता कि पंकज नाम के कोनो लड़का बाटे, ओकर गाना चलता जोन कि खेसारी लाल यादव भोजपुरी के बहुत मतलब नाम के परिचय देवे के जरूरत नहीं है। हमनी के बिहार ला, छपरा जिला ला बहुत गर्व के नाम बा। आ बहुत ऐसा जगह बा कि लोग कुछ बोले, कोई भी जातिवाद करे, हमनी के जातिवाद ना मानी सन। अच्छा बात बा कि कोई जात हो, जे जौन जात बा वो अपना जात के सपोर्ट करी, चाहे वो अपन जयकारा लगाई, एमे कहीं कोई दुराय नहीं है। एकदम लगावो भाई। हम राजपूत बानी तो हमू गर्व से कहम कि हम राजपूत हैं, पूरा जयकारा लगाएम कि हम राजपूत हैं। लेकिन हमार हक कहीं से नहीं है बनत कि हम कोनो यादव के बुराई करी, कोनो ब्राह्मण के बुराई करी, भूमिहार के बुराई करी, कोई भी कास्ट के हम बुराई करी, बैकवर्ड के बुराई करी। कोई के बुराई करे के हमार कहीं से राइट नहीं है बनत। हमार आपन तारीफ करे के राइट बनता कि हाँ जी हम अच्छा बानी, के बुरा बा ये हमार हक नहीं के बनत कि हम कोई के गाली दी, कोई के जात के बुराई करी, कोई के नीच दिखाई।
ये सब हमनी के हक नहीं बनत। काहे कि हमनी के 24 घंटा हर समाज में रहे के बा। हमनी के साथे एनी टाइम 10-20 आदमी 30 आदमी रहेला, तो हमनी के जात पूछ के कोई हमनी के साथे ना जुड़े। भाईचारा दोस्ती बड़ भाई छोट भाई के रिश्ता से हमनी के जोड़ीला सन कोई के। तो हमनी के समाज में 5 आदमी यादव बा, 5 आदमी ब्राह्मण बा, 5 आदमी भूमिहार बा, 5 आदमी राजपूत बा, 5 आदमी डोम बा, चमार बा। हर कास्ट के हमनी के साथे लेके चलीला सन। बड़ भाई बुलबुल मिश्रा लाइव से जुड़ल बा, धन्यवाद भैया। सब जितना भी भाई जुड़ल बा हमरा से लाइव में, कुणाल सिंह, सीनू सिंह, जे भी भाई जुड़ल बा, बहुत बहुत धन्यवाद। लाइव के रउआ लोग शेयर करी कि हमार बात और लोग तक पहुँचे। हमनी के ना मानी सन कोई भी जात धर्म कुछ के ना मानी सन। जे भी इंसान बा अच्छा इंसान बा, भाई बा, दिल मिलता तो बात करम सन, ना तो तू कुछ होख, ब्रिगेडियर होख, हमनी के कोनो कुत्ता बराबर भाव ना देम सन। तू अपना आप के कतनो बड़का नेता होख, रंगदार होख, हमनी के कुत्ता बराबर तारा के भाव ना देम सन। कोनो जात के होख, हमरे जात के होख, जाति से हमनी के भाव ना देम सन कोई के। तेसे हमनी के हर तरीका से लोग मित्र बा, दोस्त बा, कोई भी जाति के होखे। तो हमनी के जाति धर्म वाला बात ना करी सन। रहल बात जब से भोजपुरी में रउआ लोग मिला लेम कि जब से मगहिया जवान के एंट्री भइल बा, मगहिया जवान के एंट्री भइल बा, तब से कचरा और दोगुना ज़्यादा हो गल बा। और जब उ साला कहीं फंसेलन सन, जब ओकनी के कोनो मैटर होला तो तुरंत अपना दादा परदादा के नाम जोड़ दिया सन कि हम राजपूत समाज से बानी, हमारा राजपूत लोग मदद करे। जब ते अकेला का दो निकल ले भाई, सफाई करे के, गंदगी सफाई करे के, कौन दो अश्लीलता हटावे के नया चीज़ लिया बा। तो जब अश्लीलता हटावे के लिया बा तो गाली गलौज खुद आके अश्लीलता फैला होता। ठीक बा, टुनटुन लाल यादव गाना गइलन, बहुत गलत कैलन। ये चीज़ के वो शांतिपूर्वक लाइव आके टुनटुन यादव के वहाँ कहित कि तू लाइव आके माफ़ी मांग, चाहे गाना डिलीट कर, चाहे ये चीज़ तू पहला टुनटुन यादव के पहला गलती है। एक पहले हमरा नज़र में कहीं नहीं के भइल, पता ना रउआ लोग के नज़र में भइल होखे, हम नहीं जानत। तो टुनटुन यादव के पहला गलती। ठीक भाई, यादव पर गाना गावे तो गावे, अपन जात के आगे बढ़ावे, तारीफ करे, गाना गावे, उससे का मतलब है यार। हमने के तो हर जात के गाली नहीं खेनू दे। कोई भी अदर जात के गाली देवत कहीं वीडियो बता हमरा के देखावो लोग टुनटुन यादव के, चाहे कोई के अदर जात के गाली नहीं देता, अपन जात के हर कोई बढ़ावा देता। आज तू लोग खिसियाल बड़ो, सब कोई लाइव आके गाली गलौज देता रह, स्टेटस लगावत रह, केकर बहन के कौन, केकर बहन के का। तो कहाँ मतलब वो में तू लोग दूसरा के गाली देता रह, तो तू लोग कहाँ तक सही बा। हम कैसे मान ली कि हमारा राजपूत समाज बहुत सही बा। हाँ, तू लोग ना गाली देता, ओकरा के पकड़ के ओकर हाथ गोड़ तोड़ देता, मार के मतलब कि ओकरा अस्पताल भर्ती कर देता, तब हम मानती कि हमार समाज सही बा। गाली गलौज ना कैलक ह, कोई के बहन माई के टारगेट ना कैलक ह, डायरेक्ट कार्रवाई कर दिलक, तो हम ये चीज़ के मानती कि हाँ हमार समाज बहुत अच्छा बा। हमार समाज में तो 10-20% लोग खुद गलत बा, हम का दूसरा के बुराई करे जाए। पंकज सिंह वो पहले बस पंकज नाम दिले रहे, एकरा पहले अपन जोन भी पोस्टर लगैले रहे ओकर नाम बस पंकज रहे। आ जब उल्ला सरायल पिटायल आ पीटे वाला रउआ लोग कहत नहीं कि खेसारी लाल बारन यादव समाज बा, हई बा, हऊ बा। कहाँ यादव समाजों में दिखाई दिलक भाई, हमरा के देखावो ना। विवेक सिंह मारे वाला हमें, विवेक सिंह राजपूत समाज से बारन। अखिलेश कश्यप मारे वाला हवन ब्राह्मण समाज से बारन। कहाँ में यादव समाज तारा के जाके मार दे। गलती करब तो तार पूजा कइल जाई। कोई गलती करी कोनो जात के होखे, राजपूत होखे, ब्राह्मण होखे, भूमिहार होखे, यादव होखे, डोम चमार, कोई जात के होखे, गलती करब तो तार लोग गोर ना छुई। कोई के बहन बेटी के नाम धके तू गाड़ी देता रह, गाना गावत रह, अल्लाह तो ना खइब। तो हम पूरा विरोध करत नहीं ये चीज के कि जौन भी खेसारी लाल यादव के साथ भयल, खेसारी भैया के साथ भयल, ई बहुत गलत बा। कोई के बहन बेटी के साथ ई सब अभद्र गाली गलौज गाना गंदा ई सब ना होके के चाहिए। आ कोई मान ली जे कैलक ओकरा के सजा दी, ओकर सपोर्ट मत करी ना तो ओकर मन बढ़ी। आज उनकरा पगावता, काल के डेट में कोई और पगाई, परसों कोई और पगाई, हो सके रहुओ पा जाए, ना रहुआ पाई तो और बहन बेटी पताइए न जाई। वही में काजल करिश्मा करी तो रौरो तो बहन बेटी कोई के ना कोई के नाम होई, हमरो घर के तो कोनो लड़की के नाम होई। तो ये चीज के विरोध कर लोग। आ पंकज जहाँ धरास वहाँ जूता से मारा लोग, अगर नहीं जूता से मार सकत लोग तो हमनी के खबर करो, हमनी के आके जूता से मारे सन। आ मगहिया जवान के भी विरोध करो, जब ई साला बढ़िया रहतन सन तो खुद हरामी बरन सन। एकनी के लाइक कमेंट ला लोग के यूज करत रहन सन।
जब ते बढ़िया रहतीस तो ते अभद्र भाषा ना बोलतीस, ते आके वो चीज़ के विरोध करतीस कि गलत बा, है चीज़ बा। आ जहाँ ते फंसत रहे वहाँ तुरंत जात के लिया देते रहे कि हम राजपूत समाज से बनी, राजपूत हमार मदद करो। मतलब गान मरवा तू और मदद करे राजपूत, ऐसे ना नु होला। तू फेमस होके के तारा शौक चढ़ल बा, तू फेमस होख, लातो खइब। अरे यादो का तारा के मारी, यादो ना मारी, तू धरा ना हमरे से, हम ही मारे 4 लापर तारा के रोड पर। जहिया इच्छा करे तू कहीं धरा जा हमरा से राह चलत, तारा के हम बता देते कि तू का हव। कोई समाज से हमनी के मतलब नहीं है, जे गलत करता वो गलत करता। अब एगो यादव समाज में बा, वो माधर चौथ पूरा यादव के बदनाम कैले बा अकेले। माफी चाहता नहीं, गाली निकल गल मुँह से, आदत बा। ये रेणु कश्यप, का नाम होकर रेणु संतोष रेणु यादव। हम पूछत नहीं रहुआ लोग से कि कहाँ तक के कौन मतलब ओकर ना मुँह देखे जुकुर बा, ना साला के पढ़े लिखे में तेज बा, कोनो लूर लक्षण ओकर हमरा के बताई कि रेणु यादव अपन संतोष रेणु यादव नाम धैले बा। हमरा के बताई कि वो भी यादव के ठेकेदार बनल बा पूरा बिहार के। ओकर मुँह देखे जुकुर बा, ओकरा के जूता से मारी लोग। अपना जात के नाम अपना ही खराब कैल अच्छा नहीं खे। ना मुँह देखे लायक बात साला ओकरा बैठावे जुकुर नहीं खे। ओकर भाषा सुने मुँह अपना बाप के अपना बाप ना मानेला, 10 गो बाप बदलेला दिन भर में वो। तब वैसा आदमी के का कोई विश्वास करिए, का ओकर कोई सपोर्ट करिए, ओकरा अपन बनाई। जातिवाद कर बहुत अच्छा चीज बा, ते अपन जात के बढ़ाओ, बहुत सपोर्ट कर, सब चीज कर, सब कोई सपोर्ट में बा। लेकिन अपना बाप लोग के जबरदस्ती दूसरा के बाप मत बनाओ। अभी कुछ दिन पहले रोगा लोग देखलूँ होखे ओकरा के कि सीता माता के मतलब हमनी के भगवान श्री राम जी सीता माता के वो गाली देते रहे। अगर मारही के बाद विरोधे करे तो वैसा आदमी के मारा लोग नहीं यार, मरबा लोग तो तनी हमनियों के खुशी हुई, केस मुकदमा हुई, जेल हुई, तो हमनी के फुल सपोर्ट। ई हमार लाइव हमार नंबर ले ली, फुल सपोर्ट, 1 लाख 2 लाख 4 लाख 5 लाख जितना खर्चा हुई हम लाइव में कहतनी। ये लाइव डिलीट ना करें, ये लाइव में हम कहतनी कि ओकरा के मारो लोग, जूता से मारो। और कोई एगो वीडियो भेजा, जितना पैसा के जरूरत बा, जौन केस मुकदमा में तहार खर्चा हुई हम लगाएम अपना तरफ से। इतना ला तहारी छोट भाई सक्षम बा कि तारा लोग के हम हर चीज से मदद करें। मारे के बाद तो वैसा आदमी के मारा लो कि जौन साला हिंदू धर्म में जन्म लेके हिंदू के भगवान के गाली देता, अपना बचेला जातिवाद में बीच में घुसा देता कि हाँ भाई हम यादव समाज से बानी तो हमरा राजपूत दबावता लोग। अभी ओकर 10 दिन पहले, 10 दिन ना 1 महीना पहले एगो हम लाइव देखनी, पटना कोनो अस्पताल में रहे, पता नहीं एम्स में कहाँ, कहीं से आवत रहे रोड गाड़ी से। ओकर कोनो मित्र के 4 गाड़ी कोई आयल हुई, अपन मार दिले बांसन, बहुत मार मरले हंसन। लाइव रहे वो अपना आईडी से कि पता ना केकरा आईडी से, हम देखनी एगो न्यूज चैनल के माध्यम से। ओकरा के बहुत मार दिल हंसन। ई अकेला गाड़ी से रहे कि 2 गाड़ी से रहे, 4 गाड़ी से आके पीट दिल हंसन। वहाँ से भाग गल के हुआ अपन देह बचा के। आ बाद में लाइव आके तेजस्वी के गाड़ी देता, तेज प्रताप के गाड़ी देता कि बिहार सरकार का व्यवस्था खराब है, बिहार सरकार का व्यवस्था खराब है, इस कारण ही सब हो रहा है। अरे सार कुत्ता, तोर व्यवस्था ठीक बा, ते खुद चोर बारे माधर चोद, तोर मुंह देखे जुकुर बारे सार, ते विरोध करत रहे, कहीं घेरा जीवे तो ते गोड़ धो के रोए लगबे, तुरंत नाचे लगबे कि बाप पापा लोग छोड़ दो, पापा लोग छोड़ दो। 4 गाड़ी आयल तो ते भाग गईले, दोस्त के पिटवा दिले, भर दम मार खिवा दिलक। बाद में लाइवा के कहता राजपूत समाज का लोग आके मारा। वो 4 गो गड़िया पर आगे राजपूत लिख रहे है, राजपूत नानू लिख रहे है। ते अपन झगड़ा अपना तक सीमित रखते, कोनो झगड़ा के तो के जातिवाद में बदल देते रसन। कोनो झगड़ा के जातिवाद में मत बदल। ते मुँह चोर होबे, तोरा घर में रहे के बा। जौन जोन सब काम करता सन सब मुँह चोर हो बसन, तोहनी के घर में रहे के बा, तोहनी के लुका के निकले के बा, लुका के बिल में घुसे के बा। हमनी के समाज में रहिला सन, हर कोई से हमनी के रिश्ता एगो भाई से बेहतर बा। एगो भाई भाई में उतना बढ़िया रिश्ता ना हुई जितना हमनी के दोस्ती यारी में रिश्ता बा। हम कैसे मान ली कि कोई जातिवाद करेला, हम ये चीज ना माने ना। वो लोग कोई के भड़कावे में मत आई। मान ली खेसारी लाल यादव यादव समाज से बारन, अपन शूटिंग छोड़ के गोरखपुर से स्पेशल हमार बर्थडे मनावे अलन, हमरा घरे केक कटायल, पटना में अलन रूम पर केक कटायल, बर्थडे मनल, बहुत सारा प्यार आशीर्वाद मिलल। हम कैसे मान ली कि अगला जातिवाद करेला। हम तो 500 रुपया देवे ना गई, तो 1 रुपया ना देने की खेसारी भैया 500 रुपया डाल देता नहीं आ जाए। अगला अपन शूटिंग छोड़ के
उतना दूर के सफर करके 4 गाड़ी के साथे पहुंचता तो ओकर तो अरे भीखो लागल हुई तो 10-20-50 हज़ार रुपया खर्चा भइल हुई। तो कहीं ना कहीं दिल के रिश्ता बा। हम तो ना उनकर जात के हई, ना उनकर हित हई, ना उनकर मौसी के लड़का हई, ना मामा के लड़का हई। हम तो राजपूत हई, तो यादव हम तो जब यादव या राजपूत रही तो अगला काहे आई हमरा भी। ये सब गलत भावना बा। ये 2-4-10 गो लोग मन में भरम डालता, फैलावल जाता कि हाँ जी हमार यादव के दबावल जाता तू लोग सपोर्ट करो, हमार राजपूत के दबावल जाता सपोर्ट करो, ब्राह्मण के दबावल जाता सपोर्ट करो। अरे हमनी के छोट जात हई सन तो हमनी के हिंगरा के चमार के दबावल जाता सपोर्ट करो, हिंगरा के दबावल जाता कोई के नहीं खे दबावल जाता। 2-4 गो नेता बने वाला बारन सन चुतिया जो कि अपना गांड में दम नहीं खे तो हमरा रउआ के वो यूज करत तरन सन। कहीं फंसी हम सन तुरंत फोन करन सन, हेलो भाई जी देखी ना फलाना फलाना हैंगो कहतन तहीं जल्दी आई। कहला कि राजपूत हो तारा का बहुत मारे, मतलब अगिला पागल बारे भोसड़ी वाला कि राजपूत हो तुम्हारी अब घर से नहीं खे निकलत। ओकर दोस्त साथी में राजपूत यादव नहीं खन, कोई पागल नहीं खे, सब चुतिया बनावे के स्कीम बा। ये सब फेर में ना पड़े के हुई, जे जहाँ बा उहे रही। कहियो मूस मोटइहे लोढ़ा हुई है, कहियो भोसड़ी वाले तू लोग विरोध क के कोई के बराबरी नहीं कर सकत लोग ना। अब कहियो किन्हों खेसारी लाल यादव हुई है, ना किन्हों पवन सिंह हुई है, ना किन्हों निरहुआ हुई है, ना किन्हों रवि किशन हुई है। अब सब जना तू लोग आवतर लोग बंडमर जितना ही कलाकार नायिका आवतर लोग। तो जब गलत सही के अपने से एकरा के समाधान मत करो, समाज में आवो, लोग से राय विचार लो, पूछो ठीक बा टुनटुन यादव लड़की के नाम धके गलती गाना गई 5 आदमी उनका द्वार पर जाइत, उनका बैठाइत, बढ़िया से समझाइत, काहे ना समझियन बहुत बड़का रंगदार होन कहीं के, कोई रंगदार ना प्यार से बतिये तो टुनटुन यादव ये गाना डिलीट करता, माफी मांगता लाई बा के फोन मत करी लोग भाई लोग। टुनटुन यादव माफी मांगतन पूरा समाज के सामने, लेकिन अब हमनी पे भी कोई हक नहीं है कि फोन करके कहीं सन की माफी मांगा। कोना आधार पर आदमी माफी मंगवाई? नया नया लड़का बांधन पता ना आदमी चिन्हतो नहीं है कौन बांधन ना। छपरे के 2-3 गो लड़का के देखनी है कि गाना निकल बांधन टुनटुन यादव के बहन के नचवाए में टाइप के, पता ना कौन कौन गाना निकल बा। 2-3 गो गाना सुननी है सन। तो आदमी कौन आधार पर कोई से कही कि गलत भइल बा चाहे एंग मत करो? हमनी के कोनो हक नहीं है बोले के। अगर ये ना भर रही तो आदमी जबरदस्ती फोन करके कही तो डिलीट करता, हमें कोनो दोसर ऑप्शन ना रहे। कोई के बहन बेटी के नाम लिहन तो डिलीट करिहन, ना करिहन तो कहीं लाइक कोई ना रही, कोई प्रोग्राम ना दी, घर में से गाना गाई घर में रही। लेकिन अब आदमी कोना आधार पर कोई से कहे तू ओकरे बहन के गाली दे दिला, माँ के गाली दे दिला, तो आदमी चाह के भी नहीं बोल सकत कि डिलीट करो चाहे कुछ करो। कहे अगला भी बा कि भैया हमरा के गाली दिलन है। सबसे पहले रउआ सब भाई से कहल चाहतनी, खासकर राजपूत समाज के भाई से कहल चाहतनी, रउआ लोग जो मगहिया जवान के बुझ ले बनी कि हमरा समाज के ह वो हमनी के समाज के ना, हमनी के समाज के आदमी उतना गंदा होइए नहीं के सकत। अगर ते उतने मरद बारे तो आओ यानी कि हाँ ते समाज से बारे ते बहुत बड़ा क्रिमिनल बारे, ते समाज के हम ना माने कि ते समाज के है। काहे कि ते बस रूम में से बोले लीस, रूम से बाहर निकल, रोड पर आओ, फरिया के देख के करा से फरिया हो जुकुर बारे। ते हमनिए से हमरे के बोलाओ ना, फोन करके हमरा के बुला ले, हमरा फेसबुक पर मैसेज डाल दिए आ बोलाओ ते काल मैसेज कर, काल हम आ जाते नहीं। ते कोई से फरिएबे ना आ पूरा समाज में झगड़ा लगावे के काम करत रहसन। साला हमनी के यादव समाज के लड़की से राखी बनवाई सन, 20 गो लड़की मैसेज करेली सन राखी के दिन कि भैया आइए राखी बनवाने। कौन मुंह से हमनी के बुराई करेम सन? कोना मुंह से आदमी बुराई करी? केकरा से हमनी के झगड़ा करी सन? केकरा गाड़ी दी सन? हमनी के बताओ ना। उ समाज के कि जेकरा भी आदमी जाके बैठ, उ समाज के कि जेकरा जाके आदमी जब जाला तो उनकर गोड़ छू के गोड़ लागल ओकरा के गाड़ी दी सन। है यादव समाज के पूरा लड़का आवेलन सन हमरा घरे, हमारा माई के गोड़ छू के गोड़ लागल सन तो हमरा के गाड़ी दसन। माधरचोद तोहनी के आपसी झगड़ा जातिवाद में मत बदल सन, आपस में लड़सन मरसन। तोहनी से के पूछत रे सार कुत्ता सियार के? तोहनी के कुत्ता ठेकेदारी वाला काम मत करसन। आपस में मर जासन दोनों लड़ उड़ के, एक ही जगह दोनों फोन करके आ जासन, आपस में लड़ लसन, जोन देह में बरियार बरसन अपन लड़ के मरसन। कोनो समाज से जातिवाद से जे भी जातिवाद करता ओकरा पर कड़ा एक्शन लो आ प्रयास करो। कोई जात होके जिन गलत करत रहन ढेर बहस कहीं मत कर लो, कहीं धरा जा तो के बरियार रगड़ दलो। ये सब पर बहस कैला के कोनो फायदा नहीं है।
धरा जास तो बरियार धोके कहीं रगड़ दे लगे काम बा। थोड़ा सा लालच में आके थोड़ा सा नाम फेम ला तो कोई के डायरेक्ट माई बहन के टारगेट करके गाड़ी मत दो लोग, काहे कि हमनी के तोहनी के माधर चोद घर में रहे के बा, हमनी के समाज में रहे के बा। हमनियों के नारा लगाइला सन अपना जात के, ऐसा बात नहीं खे। जब सुनब तो हमू नारा लगाइला, देख लो एटुओ करवा के आदमी धैले बा। तो एक मतलब का बा कि हम क्षत्रिय हैं तो हमारे सब कोई के भगा दिए, गरिया दी, सब कोई के माई बहन कर चली। हमरा जितना राजपूत समाज अगर हमरा के 60% सपोर्ट करेला तो 40% अदर समाज भी हमरा के सपोर्ट करेला। सब कोई से हमनी के रिश्ता जातिवाद से हमनी के कहीं रिश्ता नहीं के बनल। कोई भी नहीं के कह सकत कि फलाना जात के होने से सानू के इतना माने लो ना। हर जात के लोग हमरा के मानेला, हर जात के घरे हम खाना पीना रहना सब करीला। तो कहीं जितना भी लोग हमरा से जुड़ल बा, जे नहीं के चिन्हत ओकरा से तो कोनो बातें नहीं के, जे भी जुड़ल बा चाहे मुस्लिम होके, चाहे डोम होके, चमार होके, यादव होके, कुर्मी होके, ब्राह्मण होके, भूमिहार होके, सब के घर में जाके हम रहिला, खाना खाइला और उतने इज्जत मिलेला। खेसारी अपने झगड़ा में पूरे राजपूत के उनकर बयान सुन ली हो। पूरा राजपूत के थोड़े कोई गरिया होता है, पूरा राजपूत के कोई गरिया दी हो आ सब कोई सुन ली। कोई पूरा राजपूत के नहीं गरिया बहुत, आ पूरा राजपूत के कोई गरियाई तो भोगी। राजपूत के कुछ लोग जे टारगेट करता ओकरा के कहल गया, जे भी टारगेट करता। एगो भाई कमेंट करत रहन कि खेसारी लाल यादव के बेटी पर गाना काहे ना गायल जी, उहो तो कोई के बेटी पर गाना गईले बनन, सानिया मिर्जा पर। अच्छा तो सानिया मिर्जा इंदिरा गांधी नानू रही भाई, सानिया मिर्जा इंदिरा गांधी रही कि उनका गलती गाना गवा गल बा। हम तो ना मानीला कि हमारा देश के बेटी है सानिया मिर्जा, ठीक गवाइल बा। और भी कोई गाई तो हम सपोर्टे करें। जब देश के बेटी रहती तो अपन छोड़ा मुंह से गाड़ी उड़ी निकल जी। पाकिस्तान में का करे गए रही, यहाँ मुस्लिम ना रहे। अपना देश में बहुत गरीबी बका कि अपना देश में पैसा नहीं खे, कि अपना देश में मुस्लिम नहीं खे पैसा वाला, कि लोग नहीं खे। गैली मरवावे पाकिस्तान तो कौन खराब गावल गल बा, ठीक गावल गल बा। देशद्रोही है तो देशद्रोही ला का खराब चीज़ बा जी। हम तो ना माने, हम सपोर्ट करें ये चीज़ के। तारा लोग के खराब लागत तो लागे, हमरा उसे कोनो मतलब नहीं है। देशद्रोही या देशद्रोही पर गाना गावे में का दिक्कत बा, कोनो दिक्कत नहीं है। आनंद सिंह राठौर फालतू कमेंट इग्नोर करो। फालतू कमेंट जिन करियन स्क्रीनशॉट ले ले मारे जूता से करा के बिहार में न रही हूँ, जूता से मारे लगे अभी धरवा के 1-2 दिन में कि फालतू कमेंट कोई न था। कौन कमेंट करो था फालतू? जी जना फालतू कमेंट कैलन जूता से मारे लगे भोसड़ी वाला नहीं खे सोहात भाग जी हसन माधर चौध हमारा लाइव में से। फालतू कमेंट मत करिए, मार के मुँह आदम तार बहन चौदह तारा लोग। ये चीज के जे भी बा गलत बा, हम यो ना कहम कि सपोर्ट कइल जाए। खेसारी भैया भी जब कैलन गलत कैलन, आज से 7-8 साल पहले कैलन। पवन सिंह भी जोन भी गाना कैलन बहुत गलत, जोन भी लड़की के नाम लेके जे भी गावत तो गलत बा, ना होके के चाहिए सब अपना समाज में। अब पहले हमनी के उतना विकसित ना रही सन, उतना शिक्षित ना रही सन, ए कारण भी बहुत कुछ बा। पहले सोशल मीडिया इतना एक्टिव ना रहे, हमनी के हर कोई ना देखत रहे चाहे ना जानत रहे। चाहे आज से 10 साल पहले हमनी के कुछ बुझात जी, कुछ ना बुझात रहे, सच्चाई बा। 10 साल पहले लंठ रही सन, लोग के मारत पीटत ये सब काम रहे, उतना हमनी के बुद्धि ना रहे। जे भी बा 10 साल पहले कोई जे भी हमारा लाइफ से भी जुड़ल बा, हमनी के उस समय इतना एक्टिव कोई ना रहे, तो बहुत तरह के गाना आवत रहे आ हर कोई वो समय सुने तो ऐसे आवत रहे। अब लोग नहीं खे सुनत, ये चीज़ के विरोध होके के चाहिए, सब अभद्र गाना के सपोर्ट ना होके के चाहिए। बहुत कुछ बा, तो अपना ऊपर बा कि हम सुनेम तो लोग दी बजाई, ना सुनेम तो ना बजाई। कहीं बाजे तो 1-2 स्टेज शो पर पीट दो लोग, बात खत्म हो गई, उहे गाना बंद हो जाए। अरे एक आदमी पिटाई तब न बंद हुई, कोई पिटा तो है नहीं क्या, झूठो के हवा बोलने पर लोग हा हई हो गल हऊ हो गल बाप बाप बाप, हवा बालने से हुई। एक जना का धकला सार तो लोग देखा ना केंगा बंद हो जाता सब लाइव, कोई ना आई।
ये चीज़ बा हमरा जहाँ तक समझ रहे हम लोग के बीच में रखनी। बाकी अगर कोई कुछ पूछल चाहता तो बोले। रोहित अहिर, पवन सिंह भी लड़की का नाम लिए हैं। एक पहले हम का कहनी है भाई ना सुन लगा, एक पहले हम तो उहे बात कहनी हाँ। सब कोई ले बा। आज से 5 साल 8 साल 6 साल पहले जौन भी गाना होत रहे वो चीज में सब कोई नाम लेते रहे, सब कोई लेते रहे। हमनियों के लिए नहीं सन, चाहे लोग सुनत रहे, सच्चाई बा कि हमनियों के सब गाना सुनत रही सन। आजो ले 2 साल 1 साल पहले ले बजा के सुनबे करेला, सब कोई सुनेला। तो गलती तो हमनी में भी बा, हमनी के दूसरा के एक बार कहाँ से गलत ठहरा देम सब। आजे हम देखनी है कि हमार फोटो लगा के वो अरे एगो कुंदन कुमार एगो भाई बाटे सिवान के लड़का हाँ, आजे देखनी हमार फोटो लगैले बा, ऊपर गाना लगैले बा रात भर नचाए मेरे डिम्पलवा। तब बताओ ना, हम ओकरे विरोध करे नहीं, हमार गाना लगल तो हम का करी, मारे चल जी ओकरा के। तो गलत बा चीज के। सब भाई बैठे सन तो अपने आप विरोध हो जी, हमने के सपोर्ट कर छोड़ देम सन तो विरोध है बा और का बा। कमेंट में देखा जे भी भाई बा वो अपना तरीका से एगो भाई कमेंट करत रहन। जौन टुनटुन यादव कैले बारन, टुनटुन यादव गलत कैले बारन, हम कहाँ कहत नहीं सही कैले बारन। लेकिन हमार कहना बा कि ठीक बा टुनटुन गलत कैले तो टुनटुन भाई से एक आदमी ईमानदारी पूर्वक फोन कर के जी काहे कैल ई मत करी, आज के बाद ही ठीक नहीं है। आ ओकरा बाद ना मनतन तो तरीका से ओकरा से देखल जाए। लेकिन मान लो कि उ गलती कैल आ मगहिया जवान तुरंत आके उनका बहिन पर गाना बना दिल। आ एगो छपरा के अपन लड़का है कौन धर्मवीर की रघुवीर पता ना याद नहीं के नाम, उ लड़का बा उ गाना बना दिल। तो हम पूछत नहीं कि कहाँ तक सही कैलन कि अगला के हमनी के बोली सन। बोले के हक कब रही जब ये लोग कुछ ना करी, हमनी के डायरेक्ट बोलती सन तो हक रही। बाकी जितना भी यूथ हमार भाई बारन सन, जितना लोग हमारा के प्यार करेला, चाहे 100 गो लोग प्यार करे, 200 लोग प्यार करे, 500 लोग प्यार करे, जे भी लोग प्यार करेला, हम लोग से एक एगो विनती करेम और छोट भाई दोस्त जोन भी रउआ लोग रिश्ता रखी समझी। छोट भाई के रिश्ता बा, बड़ भाई रउआ बहुत हमार बड़ भाई लोग जुड़ल बा, में बहुत ज़्यादा लोग जुड़ल बा, छोट भाई बहुत जुड़ल बा। सब कोई से हम विनती कर चाहतनी बाकी सब कोई से विनती कर चाहत नहीं कि रउआ लोग मिल के रही, कोई जातिवाद ऐ सब के चक्कर में मत रही। ऐसे कि जे भी हमनी के ऊपर लेवल के लोग बा, हमनी के एक मीडियम परिवार से बिलोंग करी ना सब, एगो समाज में रहे के बा, हमनी के 2 गो रोटी कमाए के बा अपना समाज से, अपना लोग से, अपना हर आदमी से, अपना जिला से, अपना बिहार से। तो हमनी के एक दूसरे से मिल के रहे के बा, ठीक बा। बाकी जे भी अपर लेवल के लोग बा, जे बहुत ऊपर तरह के लोग बा, चाहे जेकरा एक चीज से मतलब नहीं खे, जे जमा ले लेबा कि हमरा के जातिवाद क के खाए के बा, हमरा दोगलई क के खाए के बा, हमरा चुगलीबाजी क के खाए के बा, अपना मेहनत से नहीं खाए के, उ जातिवाद करी। कोई के दीपक सिंह राठौर, दीपक सिंह कोई के ज्यादा भाव ना दियाला। हमरा कहे का मतलब कि अगर मान लो कि तूहे रहत कोनो गलती में, तूहे कोनो गाना गा देबो तो हम तारा से पूछे न जी कि गाना काहे गइल ह। इतना हमार हक नहीं खे, समाज में बारह हर चीज से पनपूर्ण बारह, सब कोई 10 गो लोग 20 गो लोग 50 गो लोग जाके पूछी नु के काहे गाना गइल ह, बैठा के 4 चटकन दी ई काहे कइल ह, कि डायरेक्ट ओकरा माई बहन पे एगो गाना निकाल देबा, ओकरा के माई के गरिया देबा, बहन के गरिया देबा। मतलब कोई के इज्जत ह। ये चीज से रोशन सिंह बबुआन जेकरा घर में रहे के उहे जातिवाद करी, सही बात बा। जेकरा घर में रहे के बा सच्चाई बा कि जातिवाद उहे करी। बाकी जे समाज में उठता बैठता खाता घूमता वो कहियो जातिवाद ना करी। आ जे छोट मोट कलाकार अनुराग सिंह राजपूत, छोट मोट कलाकार जे बा सच्चाई बा कि जिन टाइप के करता अनुग्रह के धक कहीं जूता से रगड़ दलो, स्टेज प्रोग्राम करवावेला 50,000
रुपया भेज दो, उनको साटा बुक कला बोला के भर दम पीट दो। तो सिंपल बात भाई, लोग तो 2 मिनट में घेरा जी लो। अरे हम तू ना घेरा सन कहीं, हमनी के अपन अलग मुंड में आदमी चलेला, ये तो 2 मिनट में घेरा जी सन कहीं। 20,000 रुपया अकाउंट में भेज दे भैया जी सन, कब से कब जहाँ बोली बोल ऐसे कुछ कुकुर सियार बा लोग, उ लोग के फेर में मत पड़ो। आ अपना बिहार के भोजपुरी भाषा एगो शान हटे, गर्व ह। हमनी के शान से दिल्ली, मुंबई, हरियाणा, पंजाब कहीं बैठीला सन तो आदमी फोन आवेला घरे से, परिवार से, दोस्त यार के, तो हमनी के भोजपुरी में बात कर सन। ई ना कि 20 आदमी बैठल बा तो तेरे को मेरे को ऐठा ऐठी कह के आदमी निकल जाए ना। खुल के समाज में वहाँ बैठ के भोजपुरी में हम बतियाइला। और लोग पहले हम कई गो लाइव में देख ले हमारा के इंस्टा उस्टा पर 10 आदमी 20 आदमी हरियाणा, पंजाब, सब जगह के लोग बैठल बा। जब सब कोई अपन भाषा बोल सकता तो हमनी के काहे अपना भाषा से पीछे हटल बा। हमनी के अपन भाषा कहीं भी जे जहाँ बा वहाँ अपन भोजपुरी के लहर उठाव लो। आ भोजपुरी के विरोध मत कर लो, चाहे कोई भी कलाकार होके भोजपुरी के विरोध मत करा। आज हमनी के छपरा के कहीं नाम बा, लोग जानता, चर्चा में कहीं बात। आज से 5 साल 8 साल पहले के उठा के देख लिया कि छपरा के कहीं कोई ना जानत रहे, कम जानत रहे, जानत कहे ना रहे, कम जानत रहे। लेकिन आज हमनी के बहुत आगे के चीज बा। बिहार में छपरा एगो मतलब लिस्ट में आवेला। बिहार नाम ले बनू तो लोग तुरंत पटना, छपरा ये सब नाम लेवेला, बाकी बाद में लेवेला। तो हमनी के छपरा, सिवान, गोपालगंज ये सब चीज अब चर्चा के विषय बा। हमनी के इतिहास होके जाता, धीरे धीरे बहुत कुछ बा। आज अगर निकले पाए तो सब जगह पर इतना कहानी छिपल बा कि 50 गो फिल्म निकल जी बिहार पर। तो हमनी के ना बढ़ाएम सन अपना समाज के आगे तो दोसर कोई थोड़े बढ़ाई। बिहारी भाषा के आगे बढ़ावो लोग, बिहार समाज के आगे बढ़ावा। ई गाली गलौज या लोग के टारगेट कल, फेमस होखेला लोग के विरोध कल, ये सब गलत बा। हमनी के कोई के विरोध ना करी सन, सब कोई के गाना सुनीला सन खूब बढ़िया से। अरे हमनी के बिहार के नाम बा भाई, कहीं आदमी बैठेला तो एगो गाना बाज जाला हमनी के बिहार के। ये चीज देखे के बा। आ बाकी कुत्ता सियार सन के है संतोष रेनुआ बा, एकनी के जूता से मारा लोग जहाँ धरा है। 5-6 दिन 7 दिन पहले कर एगो वीडियो देखनी, 200 रुपया दिले बा, एगो मेहरारू के 20 बार बोल ले बा पैसा हम दे रहे हैं। अरे जब मदद कर दिले तो निस्वार्थ मदद कर, बोले के का बा में आना। तो लाइव 2 मिनट ला बंद हो गया है। फिर से जुड़ो, लाइव 2 मिनट ला बंद हो गया है भाई। एगो फोन आ गया है जरूरी, ये कारण लाइव थोड़ा सा क्षमा चाहता नहीं होला। हमनी के अपना जब से आदमी होश संभल ले बा तब से हमनी के ज्यादा छपरा के नाम या अपना बिहार के नाम हमनी के लालू यादव से जानी सन, वीर प्रभुनाथ सिंह से छपरा के नाम जानल जाला। बहुत कोई सांसद मंत्री बा अपना छपरा में, हम तो ना चिन्ही। हमरा बुझाता कि छपरों में आधा लोग ना चिन्हेला, कोई ना चिन्हे। अब जबरदस्ती के मंत्री बन गिलन, सांसद बन गिलन मोदी के लहर में, हमनी के ना चिन्ही सन कोई के। हमनी के एक एगो नेता जानी रसन छपरा में कि प्रभुनाथ सिंह, वीर प्रभुनाथ सिंह, रणधीर भैया, ये लोग नेता बा लोग हमनी के नजर में। बाकी तारा लोग के नजर में जे होखे से हमरा कोई से हम अपन सलाह रखे लाइल बनी, तारा सलाह जोन होखे उसे हमरा कोनो मतलब नहीं है। आदमी मर्द के सपोर्ट करी, मौगन के हमनी से सपोर्ट ना होई। जौन भी बात सही के सपोर्ट करी, गलत के सपोर्ट ना होई। अरे गलती हर इंसान से होला, हर कोई कहीं ना कहीं गलत बा। कोई यहाँ भगवान नहीं खे कि पूरा पूरी सही बा, प्रॉपर सही बा। हर इंसान से एक बार गलती होला, लेकिन एक बार गलती हो के दूसरी बार सुधर जाओ, चीज के क्षमा करे के चाहिए। अगला गाना गईले बा, बहुत कोई गईले बा, लेकिन अब कोई नहीं खे गावत, तो चीज के नजरअंदाज कइल जाए। अब एगो ओकर गलती लेके आज तक ढोबल। हर इंसान से गलती होला, जितना भाई जुड़ल बा निकरो से कहीं गलती भइल, हमरो से गलती भइल बा। इंसान में जन्म ले बानी सन त आज ना काल तो गलती एगो हो कहीं के बा। एक गलती के बाद सुधर जाई, दूसरा गलती हुई तो गलत बा। छोटू चिंगारी पे बोलिए भैया कुछ। छोटू चिंगारी पे हम का बोलिए, हम तो सर वो जातिवाद करेला, लेकिन वह बात बा टुनटुने भाई वाला हाल बा। छोटू चिंगारी के का जातिवाद के मतलब कि अगर तू दूसरा के बुराई करत रह तब हम माने कि जातिवाद। अपन जात के तारीफ करब तो हम कैसे मानी जातिवाद। अगर दूसरा के उगारी देते रह तो गलत बारन, उगरा के सजा दो लो।
तो चिंगारिया और मगैया जवान कहाँ का है सब भैया, सब औरंगाबाद के भाई। देखो जे भी जाति आपन जाति के सपोर्ट करो उसे का मतलब हो, उसे हमने के कोनो मतलब नहीं है। तू जोन भी जाति के बारो सपोर्ट करो, बहुत अच्छा चीज बा, सपोर्ट करे के भी चाहिए। जो ना मतलब कि अपन पूर्वज में जन्म ले ले बारो, जोन तहार पूर्वज बा लोग बहुत कुछ क के गल बा लोग। अब मान लो कि ओकर ऐसा करो कि पूर्वज के भी थोड़ा बहुत नाम रह जाए, तहरा कारण ना बदनाम होके, ये सब बात बा। नितेश भैया को लाइव में ऐड करो भैया। कहाँ बने नितेश, कहाँ से ऐड होला हो ये सब? जे भी भाई जुड़े के भी चाहता तो जुड़े लाइव से। क्या सुनो? नमस्कार भैया। अपना कहाँ बनी? बनी बनास। लाइव में अपन बात रखी, कुछ गलत बात होता कि जायज होता ही बताएं। बहुत देर से लाइव ना देखा तो नहीं रहा। अभी तक तो जोन बात बोले बड़ा अच्छा बोले, सब कुछ अच्छा कहते में। कुछ ऐसा आईडी बा जोन की फेक आईडी उल्टो सीधे भी लिखा था कमेंट, वो सब हम देखा था हाँ तारो में। तू तो फेक उसे आईडी से आई लो भैया, निजी आईडी से ना आई लो। वो कुछ अगर बोला था तो तू कुछ उल्टा सीधा मत बोला। अच्छा अच्छा। हाँ, ऐसे हाँ कि हाँ बोले बोलबे करी ताकि उसका भी कोशिश करी। फेक आईडी से नहीं बहुत अच्छा लो बात भैया। रखलो है एमे अरे जाति के बात अरे सबसे पहले तो हमने के मतलब हर समाज के लोग बढ़ले बा हमने के साथ। बिल्कुल बिल्कुल। अगर कोई 2400 जाति के गाना गावत है, अपना जाति गावत, तू गावा वो गावा सब कोई गावा, लेकिन कोई के नाम लेके परिवार में ओकर नाम के पोस्टर साट के उ एगो बिल्कुल अलग मैसेज बिल्कुल बिल्कुल। गंदा देले बा लोग। जे भी उहे बात बाटे कि तू एमे अपना एमे जाति के देखो तारीफ एमे करो, हमनी के एमे कहीं दिक्कत एमे नहीं है। एमे ओकरा के देखो, ओकरा के लोग जे ना जानत रहे वो कुत्ता सीआरपी आदमी के लोग जान गए एक आदमी के, लेकिन एमे माहौल कितना लोग गंदा केलक खराब केलक हटे। हम तो देखो तनी बिल्कुल बिल्कुल। अपनो अपनो यहाँ के लोग मतलब तरह तरह के कुछ एने से कुछ लिखता लोग, कुछ होने से, यही से हम एकदम हम जो एगो बात लिखले रहनी वो दिन परसों रात में देख रहे हो वो हम एकदम लिखने की जे समझदार बा वो कहियो ऐसा काम नहीं कर सकत। सही बात बा। चलिए वो तो कुछ लोग होला हर समाज में। गाली गलौज सानू देखो, गाली गलौज वही आदमी देगा सोशल मीडिया पर पूरा दुनिया देखा था। तू गाली देता तो अगर ओकरा के बोलता तो उमे थोड़ा लोग के ही होला कि मतलब, लेकिन गाली गलौज नहीं देवे के, कोई के नहीं देवे के। गाली दिया जाता देश थोड़े बनी भैया ना मत द उस जौन तो उहे चाहता कि तू गाली दो, गाली सब दो वही के। अब हम उहे देखा लिखलो हो बनी कि फेक आईडी से कुछ कमेंट लोग कर रहा है, इस पे ख्याल रखना है। करे दी ओरिजिनल आईडी से कोई ना आई, इतना तो जानता नहीं नो ना ओरिजिनल से कोई होता है। बिहार आने उन्हें तो थोड़ा बहुत तो मान ली कि आदमी बोले बा ओरिजिनल आईडी से आइबा लोग तो तरीका से तरह के देखल जाई। देखो में का भइल बा, टुनटुन जोन गाना कइले बा ना ओसे थोड़ा अलग ओकर लोग मैसेज देलक टुनटुनो के, हम तो टुनटुनो के फोन करवैले नहीं कि भाई ये टाइप के नाम लेके कोई गाना मत गाओ। अरे बात तो भैया हमनियो की सब बात रखनी सन, लेकिन पहिल के गाना जोन बाटे देखो ई टुनटुन मान ला कुछ गाना गातलन आ सारा मामला ई खेसारी पर, खेसारी ऐसे कि पूरा दुनिया खेसारी के प्यार करता है, जाना ताटे जाने वाला बा आ ई सब बम खेसारी के मोरी पर फोड़ा गइल कोइला के बोझ कहां गिरल लोग। सही बात बा। चली ठीक। आ लोग बुझाता कि आ टुनटुन के ऐसे लोग बुझाता कि खेसारी भाई के साथे जे भी लोग बा, कुछ लोग ऐसन बा जे मतलब भोजपुरी में जे काम करता है तो टुनटुनो के साथे बा, सब लोग के साथे बा, खेसारी के साथे बा, सब जे भोजपुरी से जुड़ल बा। हाँ वो तो सबके साथे बा, तो लोग के माइंड में कब हो जाता जे कम बुद्धि के बा कि अरे ई बुझाता ई सब मिलके करावत लो। ऐसन खेसारी में बा, तू बताओ कि आज तक खेसारी तो जातिगत कोनो बात चाहे जात वाला बात ठीक बा, गाना मान लगल, लेकिन ता लागेला तू तो मिलल बरा, कोई लागेला कि ये आदमी जातिवाद करता है भाई।
हाँ? दूर दूर तक वो सब आदमी देखले नहीं के भैया काहे हम सपोर्ट करत नहीं। आज कहीं ना कहीं कोनो मैरिट हुई तभी न सपोर्ट करत नहीं। हमनी के तो बहुत एक पारिवारिक संबंध लेखा बा रउआ से खेसारी भैया से अरे तू तो आदमी मान लो देखले बा। तू तो गइल मान लो अब की लागल तारा कि मतलब हमरा प्यार उसन प्रेम ना मिलल वो आदमी से। बिल्कुल लोग तो बिल्कुल। अरे तरह तरह आदमी के लोग बात होता है। उहे सब देख के नु आदमी जे बा कि जे हर विरोध कोई वो साला आदमी सब करता, कोई जे अपना समाज के बा। जे वो आदमी के विरोध करता वो एक बार मिल के देखो तो पहले कि वो इंसान कैसन बा। बिल्कुल का कहे में सब थोड़ा थोड़ा जान तनी का बा कि ज्यादा लोग नहीं खे सब में 10-10 गो लोग सब तरफ से बा अपन रोटी सेके के हाँ पेड़ में कि थोड़ा सा दोनों हम तरफ हाँ, दोनों तरफ से और कि हम थोड़ा सा है जो संतोषवा के तो ठीक तू बोल रहा। संतोषवा सबसे तो माहौल गंदा हुए कैले बा। बहुत दोगला बा उ। सबसे ज्यादा माहौल सबसे गंदा के ज्यादा लिए सबसे ज्यादा माहौल जातिवाद के गंदा बीच में कैले उहे बा। लिया होता। हाँ, हाँ। सबसे ज्यादा वो कोई के जे मुनैखे बोलत में ओका के बोले के ओकरो भी से आके खड़ा होकर बोल देता। अभी पहले तो खेसारिये के इतना गाली देत लखटे, खेसारियों को तो गाली देत लखटे। बिल्कुल सुनले बानी सन वीडियो भइले बा। आज जाके लेकिन अब औसन आदमी के फेर में अब हमनी ने आदमी मान लो संतोष रेणु के फेर में उ सब आदमी बा ओकरे फेर में हम लास्ट में एगो तू बात बोल रहा पाए एमे जोन स्थिति बा देखिए कोई भयंकर कुछ हो जाए। कोई एक ना एक जना तो हमारा ये नु जीहन भैया जोन मान ली कि स्थिति बा ठीक नहीं। पब्लिक मूव में अगर किन्हू धरा जा आई इतना जानी कि करेज के हेतु चुकी बारन सन सब जितना लबर लबर बोलत रहन सन ई तुरंत रोए अच्छा बता लागेलन सन। ई देख ले रहुआ एक मिनट हमें संतोषवे बताओ कि एक महीना पहले लाइव आए रहे हाँ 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 तो ओकर मुंह रहुआ देख ले ओकर अस्पताल के बाहर बुझाए कि कोनो गाड़ी पार करे तो उ कापत रहे ओकरा बुझाए कि कहीं हमरा उठा के लेके मत चल जाए। सब के करेज हती तो हती उतना बा बात उतना सुनम तो उतना भाई गंदा बात मुंह से कैसे निकाले लसन। हमनियों के मुंह से गाली निकल जाला, फिर हमनियों के मुंह से देवी गाली निकल देवता के जाला, बारे में हमनी के नानू निकली लेकिन हमनी के कोनो उतना गंदा निजी जात पर गंदा गाली शब्द नानू ना निकली। निकले। ना ना फिर ना ना निकले। हमनी के कोनो जात पर गाली ना निकली ऐसे ना निकली कि हमनी के समाज में रहल बनी सन हर कोई के परिवार से जुड़ल बनी। आज मान ली कि हम कोनो समाज के गाली दे दी काले ओकरा घरे हम कैसे जाए कैसे चाय पियम कैसे खाए नजरे ना मिला देखो वो पाई सने आदमी। आदमी गाड़ी जे समाज से अलग बा, समाज हाँ से जुड़ल नहीं खे। सही बात समाज के बात अगर होता है तो देखो सबसे बड़ा बात बा हम मान लो हम हमने कहत नहीं तो हो सकता है कि हम हमने से लड़त होके बिल्कुल। अरे ज्यादातर तो जाती है अपन बोला मनी के तो 90% दुश्मन अब का है सब ठीक नहीं के हमरे यहाँ चुनाव भाई सब पहले हमने के हाँ दिल्ली लड़ाई ब्राह्मण बा केस चलता। में बल सही बात बा हो सकता है कि ब्राह्मण उनमें में बल हमने के हो सकता है कि आउट सब में ना हो लेकिन हमें तो हमने के डिस्टर्ब होके हम कुछ दिन खाती 2-4 महीना 6 महीना खाती बिल्कुल बिल्कुल तो वो सब कोई ना जे साथे बा उहे तार जात बा उहे तार भाई बा उहे दुख में तार साथे बा उहे तार सब कुछ बा। बिल्कुल बिल्कुल भाई भाई में सब कुछ हो नहीं खे जात सही बात हैं? है। तो ये सब लोग जे करता है वो जे समाज में नहीं खे उहे करता कि जातिवाद हम सब समाज हमनी के देख लेनी सन सब जैसे हार के सब आदमी सही बात बा अपन हिसाब से कोनो बात बोलेला। सही बात बा। आदमी बहुत कम समय में बहुत कुछ देख के बैठल बा भैया आ जे नहीं जे के देख साथे ले बा जे उहे समाज तार नहीं के दुख दर्द घूमल में जे तार साथे बा उहे तार हित बा उहे तार खून बा उहे तार भाई बा उहे तार रिश्ता बा और कोई नहीं। बिल्कुल बिल्कुल चल चलिए तो बहुत अच्छा ठीक बा। लगल हो तार में मतलब लाइव हम शुरू से देखत नहीं हम में कमेंट में एगो कहनी कि भाई कुछ लोग ऐसा है जो फेक आईडी बना के रखता है 4 गो 5 गो वही लोग आए हुए में उसे कुछ लोग कमेंट कुछ करता तो वही लोग के भाई के गाली दिला के जरूरत नहीं है। ठीक ठीक लेकिन हमने के तो मुंह अपने खराब है लेकिन अब सोशल मीडिया पर हम गाड़ी थोड़े तू न देगा हजारों लोग देखा था अच्छा लोग भी देखा था बुरा लोग भी देखा था। हाँ सही बात बा निकल गल ठीक तनी सब ठीक बस सुनो बहुत अच्छा लगा हटे ये केंग अलग हुई होगा। और कोई भाई जे अपन राय रखल चाहता लाइव में चलिए तो हम लाइव के समाप्त करी कि अगर कोई के मन में कोनो सवाल होके तो पूछी तो फिर हम लाइव के समाप्त करती अगर वो लोग के आदेश रही तो।
सत्य प्रकाश बाबू जुड़ गए हैं लाइव से। कुछ नहीं हुआ है, का हुई हमनी के ये समाज के तीन दो चार गो कचरा लोग के सोचनी है कि आके अपन बात रखी, ऐसे आ गई है लाइव, बाकी और कोनो बात नहीं है। बादल राय, आदित्य दुबे, आदित्य सिंह राजपूत, सीनू सिंह, सारा भाई लोग के धन्यवाद। त्रिशूल भाई, भगवान जी विधायक, अनमोल राजपूत, लव यू भाई, लव यू। राठौर रवि सिंह, शिवम सिंह राठौर, आशीष भाई ऐड करे, कैसे ऐड करें आइए। क्षत्रिय मनीष सिंह, जय श्री राम भाई। जय श्री राम भाई, का हाल बा? एकदम बढ़िया। नेटवर्क नहीं है का? नेटवर्क सब बा। और सब बढ़िया, खूब बढ़िया। रेलाई जरूरी रहला का भाई, वो बड़ा गंद मचा के रखले बड़न स, पूरा इंडस्ट्री के किंग हो गल बड़न स। सब जितना कलाकार आयल बड़न स सब किंगे बड़न स, जौना के जौन बुझाता। बात रखनी है, बाकी जरूरी ना सही बा बात यार, रखल जरूरी नहीं के जे धराए ओकरा के लतियावलो जरूरी बा। ऐसे कि लाज जूता ना मिली तब माहौल ना बनी। जरूरी बा। और जितना नया नया कलाकार जितना आवत रहन स, सब अपने आप के किंगे बुझत रहन स कि हम किंगे हो गए नी, इंडस्ट्री के मालिक हम ही बानी, हम जौन गाम सब। देख के खोल नहीं ऐसे। सारा भाई लोग के धन्यवाद। अमन राजपूत, अमर भाई जो कि गोपालगंज से हैं, बहुत बहुत धन्यवाद भाई। राजपूत सोनू सिंह, अभिषेक तिवारी, जो भी भाई लाइव से जुड़े हैं, शेयर किए हैं, सारा लोग को दिल से धन्यवाद। आप लोग अपना भी राय जरूर इसमें दें, और कहीं कुछ गलतो बोल रहे होकम तो अपन अपन राय देम लोग। बाकी अपन प्यार आशीर्वाद अपन छोट भाई को हमेशा बना के रखी। जे भी गलत बा ओकर विरोध करी, जे सही बा ओकर सपोर्ट करी। या बात बात में लोग के विरोधो ना, बात बात में सपोर्टो ना। आ कोई के भी घर परिवार के टारगेट ना करके निजी टारगेट लोग के कल जाए। ठीक बा, सारा भाई लोग के धन्यवाद। अपन प्यार हिंग देम। हम अलविदा लेतनी लाइव से रहुआ लोग के बीच से। जय भवानी, जय माता दी सारे भाई को।